जगदम्बे मातोश्री की जय। सेवालाल महाराज की जय। तपेश्री जेतालाल महाराज की जय। तपेश्री रामराव महाराज की जय। आजो रखे लाडू भजने मा, आजो सेवा भाया भाई। हो, हो, सेवादास महाराजेन आपण बलारे छा। बापू, तार सवाई भागेवाळो छेनी। तू आऊ करताणी कोछी, अबे ताणी कोनी आयछी। करताणी तार नामेर गुणगान चालू छ, गुणगान। चालू छ। फुल घालू फुलेरी माळा घालो सेवा। भायो भीमारो छोरा, गोरायो नगारा। हो, हो, सेवादास महाराजेन फुल चोडताणी, फुलेर माळ ओर गळेम घालताणी। घाले। ओना दसी आंगळी 11मो शिर ओर पगे मेलताणी आपण सेवादास महाराजेन बलारे छा। हा, बलारे, बलारे। ओर हातेर तिजोरी आपणे कन देगो छ। हा, देगो, देगो। ऊ तिजोरी आज भी ओर नामेर वाजा चालू छ, वाजा। चालू छ। आऊ, आऊ, सेना केगो, केगो, सेवा। भायो भीमारो छोरा, गोरायो नगारा। हो, हो। सेवादास महाराज सेन आऊ करन केगो। हा, केगो। से लोक आबे ताणी वाट देखरे छ। हा। नानक्या मोटे ओर सामू देखरे छ। हा। की बापू, हा, तू आऊ करन केगो छी। केगो। आबे ताणी कोनी आई छी। आयो कोनी। कना आवची करताणी तार सामू वाट देखरे, वाट। देखरे छ। नाने मोटे वाट तारी जोवा, जो सेवा। भायो भीमारो छोरा, गोरायो नगारा। हो, दसी आंगळी 11मो शिर मेलो सेवा। भायो भीमारो छोरा, गोरायो नगारा आए। हो, हो, दसी आंगळी 11मो शिर मेलताणी तार पगे पर तो नमस्कार करे छा बापू, तार सवाई भागेवाळो छेनी। छेनी, छेनी। करताणी तोन हम बलारे छा की जल्दी आजो, जल्दी। आजो। दसी आंगळी 11मो शिर मेलो सेवा। भायो भीमारो छोरा, गोरायो नगारा। हो, लाखेवाळो भजन मा गावा, गावो सेवा। भायो भीमारो छोरा, गोरायो नगारा। हो, हो। मोतीवाळेरो वाजो नगारा, वो झांझे प बोला भजन र। थाळी परिया गोडा मारन का बोले भजन नी। हो, हो, मोतीवाळेरो वाजो नगारा। मोतीवाळेरो वाजो नगारा। मोतीवाळेरो वाजो नगारा। झांझे प बोला भजन। झांझे प बोला भजन र। थाळी प थाळी पर गोडा मारन सका भिका बोले भजन, सका भिका बोले। भजन। ए मोतीवाळेरो वाजो नगारा। वो झांझे प बोला भजन र। थाळी परिया गोडा मार। सका भिका बोले भजन नी र। हो, हो, सेवादास महाराज, 11 वर्षेरो। हाव। सेवादास महाराज 11 वर्ष। 11 वर्षेरो। हा। पण याडी बापेर सेवा किदो। सेवादास महाराजेन समजगी। हा। भीमा नायक, हा। 11 वर्षेम ढोर चरातू चरातू हा। बुडो वेगो। हा। सेवादासेन वाटो, हा। मारो बाप कलागो नानक्यापणीती ढोर चरारो छ। हा। आज कलागो ढोरू सामू आपणेन जार छ, आपणेन। सेवा बोलो देख रे ना। काई बोलाच देख याडी ना। मानल याडी मारी वाते ना। म तो जाऊं छू ढोर चराये ना। मार बापूरो वाजो नगारा। वो झांजे प बोला भजन। ये थाळी परिया घोडा मारन। भिका बोले भजन नीर। हो, हो, जना धर्मयाडी सेवादास महाराजेन कजे, बेटा। हा। तू कलागो ढोर चरान जो मत। जो मत। 12 वर्ष कलागो हमेन संतती कोनी वी छ। हा। अन तारो बाप कलागो तारे सारू 12 वर्ष तप किदो, तप। किदो। धर्मणी याडी देखा बोला जावो ना। काई बोला जा देखा बापू ना। सांभाळ सेवा मारी वाते ना। मत जो बेटा तू जंगले मा। मार भायारो वाजो नगारा। वो झांजे प बोला भजन। थाळी परिया घोडा मार। सका भिका बोले भजन। हो, जना सेवादास महाराज याडीन केल लगो। आवडा भला वेगो छू कलागो। हा। मार बापेन ढोर चरान जर मेलियू म। हा। तो मन लोक काई समजिय? हा। अन आबेर जमानाम देखो नी तम। हा। बाप जको बळद चरान जाव छ। हा, बेटा घर। बेटा घर रच। हा। झडी पाणीर, हा। तुटके पाटके चेपल घालन बाप बळद चरान जाव छ। अन ई सांड्या घर रच। घरेम सुतो रच, सुतो। रच। कोनी मानो याडीर वाते ना। भाया जारो सकारे घरे ना। बोल, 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 बोल। आहा। सका भिका न केरो समजाना। वाह भाई, वाह भाई। म तो जाऊं छू ढोर चराये ना। बोल, बोल, बोल। मारे भायारो वाजो नगारा। वो झांजे प बोला भजन। थाळी परिया घोडा मारन। सका भिका बोले भजन। हो, जना सेवादास महाराज, हा। सका भिका घर चलो गो। चलो गो। आणि वनेन केरो छ। हा। की आजेती कलागो मार बाप ढोर चरान आई नी। आई नी। आजेती कलागो म तमार सोबते माई। हा। आणि ढोर चरान आऊ छू, ढोर चरान। आऊ छू। सका भिका बोला भायाना। वाह भाई, वाह। काई बोला छ देख समजाना। जल्दी तयारी करल रे ना। आपण जावा ढोर लेना। मारे भायारो वाजो नगारा। वो झांजे प बोला भजन। थाळी परिया घोडा मारन। सका भिका बोल भजन। हो, आणि सेवादास महाराज वनेन केनाको। हा। आणि घर आवगो। घर आताणी, हा, भीमा नायके कना, हा, 3755 धन र करन कछ। हा। केते आरेच करन आपण केरेचा, आपण तो काही मालम छेनी। छेनी छे। पण आपण केरेचा। हा। जना, हा, सेवादास महाराज, हा, बापेर लकडी हातेम लेलदो। लेलदो, लेलदो। आणि दामणी कन चलो गो। हा। आणि ढोर छोडरो छ, ढोर। छोडरो छ। 3755। दामणी कन जारो भाया रे ना। ढोरेरी देखो कानी काढना। बापेरी लकडी हाते माई लेना। मारे भाया रो वाजो नगारा। वो झांझे प बोला भजनार। ए थाळी परिया गोडा मारन। सका भिका बोला भजो। हो, हो, असे तरार आणि ढोर छोड लिदो सेवादास महाराज। हा। आणि ढोर जको गामेर बार निकळ गे छ। हा। आणि सका भिकाई समजा ढोर ले आय छ। हा। तिन्ही रे ढोर आणि एक जाग वेगे, एक जाग। वेगे। तिन्ही री ढोर एक जाग वेना। आहो, आहा। वा रे हलगा। तिन्ही वेन जारे ढोर चरायेना। सेवा बापू बोला छ वंदूना। चारो कुणसे खोळा माई रे नाच। मारे भाया रो वाजो नगारा। वो झांझे प बोला भजनार। थाळी परिया गोडा मारन। सका भिका बोला भजो नानीर। हो, हो, जना सेवादास महाराज सका भिकान केरो छ। तम कलाको ढोर चरान दरोज आव छो। हा। आज कलाको मार पेलो दन छ। हा। कुणसे खोळाम चारो छ, कुणसे छेनी। छेनी। ई कलाको मन केन बताओ, केन। बताओ। सका भिका बोला भायाना। आहो। आहा, अरे। सरसी खोळाम चारो रे ना। आहा। वाघ भेडियारो डर छ वो माच। हा भाई। करन कोनी जारे हमारे नाच। मारे भाया रो वाजो नगारा। वो झांझे प बोला भजनार। थाळी परिया गोडा मारन। सका भिका बोला भजो नानीर। हो, हो, असे तरा सेवादास महाराजेन केरे छ। हा। जना सेवादास महाराज केरो छ। हा। वाघ भेडिया रीछ डेंडा काई करेनी कलाको आपणेन? हा। आपणेन कलाको सरसी खोळाम जारो, सरसी खोळाम। जायरो। सरसी खोळाम लेगे छ रे ना। हा भाई वो। बोल, बोल, बोल। आहा। आहा। देवी वाट देखरी ती रे ना। आहा। ओरे हातेरो सेवा भाया भेना। ओरो वाटा देख जो जंगले माच। मारे भाया रो वाजो नगारा। वो झांझे प बोला भजनार। ए थाळी परिया गोडा मारन। सका भिका बोल भजो नानीर। हो, हो। देवीन जको भगत चारो तो। हा। 11 वर्षेर छोरान। हा। जंगलेम ढोर चरान बला थाणी। हा। आतेतीज ओर डिलेम शिरगी। शिरगी। अन सेवादास महाराजेन। हा। सरसी खोळा माई। हा। आणि खेळ करेन लगाई, खेळ करेन। लगाई। खेळ करेन कारण म्हणजे काई? काई? कोण बुद्धी सुसाई? सुसाई। जना सका भिकान सेवादास महाराज। हा। बोलेन लगो। हा। जु जु सका भिका करेन लगे, करेन। लगे। मारे भाया रो वाजो नगारा। वो झांझे प बोला भजनार। ए थाळी परिया गोडा मारन। सका भिका बोल भजो। सेवादास महाराज सखा भिकान केरो छ। हा। ढोर कलागो खोळाम हाकाल दो। हा। बाटी कलागो झाडेन बांध दो। हा। आपण काहीतरी रमती करा, रमती। करे। झाडेन दो बाटी बांधाना। अरे बाबा, हाय धोरा। हानो, हानो, हानो। तिन्ही वेन रमाती रमाना। बोल, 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 बोल। झाडेन दो बाटी बांधाना। हा, हा, हा। तिन्ही वेन रमाती रमाना। अरे हो। मारे भायारो वाजो नगारा। बोला भजन। ए थाळी परिया गोडा मारन। सखा भिका बोल भजन। हो, हो, असे तरार तिन्ही वेन। हा। बाटी झाडेन बांधिने छ। हा। आणि एक जग पटार जागा देखताणी, हा। आणि तिन्ही वेन रमती रमरेच, रमती। हा। रमरेच। रमतू रमतू वेळा वेना। आहा। वा भाई वो। सखा भिका बोल भयाना। बोल, बोल, बोल। भूक लागी बापू देख हमनेन। हा, हा, हा। सेवा बापू बोल वंदूना। अरे वो। मारे भायारो वाजो नगारा। वो झांझे बोला भजन। थाळी परिया गोडा मारन। सखा भिका बोल भजन। हो, हो, जना सेवादास महाराज केन लगो। हा। काई हरकत छे कलागो, तमेन भूक लागरी छे। हा। आणि झाडेर बाटी छोडन लाव। हा। आणि आपण कलागो जेवण करला, जेवण। करे रो। सखा भिका जारे सरे ना। आहा, वा रे वा, वा रे। झाडेन जान देखत भेना। बाटी दिसेनी देख झाडेन। वा, वा, वा। नानक्या सो मुंडो करन आरे रे नाच। मारे भायारो वाजो नगारा। वो झांझे बोला भजन रे। थाळी परिया गोडा मारन। मारो सखा भिका बोले भजन। हो, हो, झाडेन बाटी छेनी करताणी, हा। सखा भिका। हा। नानक्या सो मुंडो आताणी भायान केरेच, बापू। हा। झाडेन कलागो बाटी छेनी। छेनी। भूक तो कलागो खूब लागरी छ। हा। पछ एरो विचार कुकरन काई करा। हा। जना सेवादास महाराजेन जगदंबाड़ी बुद्धि देरी छ। हा, दिनी दी। जना सेवादास महाराज केरो छ। हा बा। काई हरकत छे कलागो। छेनी। आपण कलागो जंगलेम बाटी करन खावा। हा बा। शिरा भुंजन खावा। हा बा। देवीर नामेर भजन करा। हा बा। अन वन भोग लगाताणी कलागो। हा। आणि प्रसाद खावा, प्रसाद। जना सेवादास महाराज सखा भिकान केरो छ। हा। की तमेन भूक लागरी जरूर छ। हा। पण म कुछ वतरीच बात मानो कलागो। हा। आपण आताच प्रसाद करन देवीर नामेर भोग लगावा, भोग। लगावा। मारा मोतीवाळो भाटा वजारो जात। आहा। जंगलेम भजन बोलारो जात। मार मोतीवाळो भाटा वजारो जा, जंगलेम भजन। रुईवाळो भाटा वजारो जा, जंगलेम भजन। ओ, जना सेवादास महाराज, हा। सखा भिकान केरो छ, हा। तम कलागो मारकन भाटा लान दो, हा। ओर कलागो नंगारा बणावू छु। अन तमेन कलागो वजान दकाळू छु, हा। वजान। दकाळू छु। सखा भिकान केरो छ रे नाच। आहो, वा भाई वा। आहा, आहा। भाटा लादो नी रे मारे कना। आहा। मोतीवाळो भाटा वजारो चा, जंगलेम भजन बोल। रुईवाळो भाटा वजारो चा, जंगल। हो, हो। आणि सखा भिका भाटा भायाकन लादीने। हा। आणि ती लकडी तोडन लादीने। हा। सेवादास महाराज, हा। हातेम पकड लिदो ठोळी, हा। आणि नंगारा माररो छ। हा। जना नंगारा केरो छ। हा। तोन काई दू? हा। धन दू, दौलत दू, बेटा दू, बोडी दू। हा। असे तरारो सेवादास महाराज। हा। आणि वो नंगारा जको, हा, आपणेन वलटो केरो छ, वलटो। केरो छ। असे तरारो सेवादास महाराज नंगारा भाटारो वजाय छ। हा, वा, वा। आपणेन तो खालडेरो कोनी वजाण वेरो। हा, वा। कासेर झांज बरोबर कोनी वजाण वेरी। हा, वा। सेवादास महाराज भाटान वजाय छ, भाटान। वजागो। सका भिकान भाया बोल छ। आहो। पान तोडन देख मंगारो छ। आहो। मारो बापू भाटा वजारो छ, जंगलेम भजन बोला। रुईवाळो भाटा वजारो छ, जंग। हो, हो। सका भिका जको पान तोडन लादीने सेवादास महाराज हातेम पान पकड लीदो आणि वो ठोकरो छ थाळी जको बाऊ, बाऊ। हाव। बाऊ, बाऊ वाजरी छ। हाव। अन आपणेन ई सदेर ई कासेर थाळी कोनी वजातू आरो छ। हाव। सेवादास महाराज, हाव, पानेर थाळी वजाय, पानेर थाळी। वजायो। मारो बापू भाटा वजारो छ जंग। मारो बापू भाटा वजारो छ जंग। आओ सका भिकान बापू बोलो छ। देख काकरी देख मंगारो छ। बोल, बोल, बोल। ओरी झांजा देख बणारो छ, जंगलेम भजन बोल। मारो बापू भाटा वजारो छ जंग। हो, हो, सेवादास महाराज काकरी मंगा लीदो आणि ओर झांज बणा नाखो। हा वा। अरे आपणेन तो, हा, बोल कुणसो बोले, बोलरे छा, काई, हा, किम काई बोलरे छा, ऊ सदरो कोनी छ। हा वा। अन सेवादास महाराज, हा, काकरीन वजा नाखो, काकरीन। वजायो। पान तोडन देख मंगारो छ। हा। देख ओरो डोना बणारो छ। वा भाई वो। ओम धुडेरो सीरा बणारो छ ऊ। भजन बोलारो छ। मारो बापू भाटा वा। भजन बोलारो छ। हो, हो, असे तरार सेवादास महाराज। हा। पान मंगाताणी, डोना बणाताणी, हा, आणि धूड लागताणी वो पाणी नाकन शिरा बणारो छ। हा। शिरा बणाताणी, हा, आणि देवीर नामेन भोग लगारो। भोग लगारो, भोग। लगारो छ। देवीरो नाम गजारो छ। हल, हल, हल। शिराती भोग लगारो छ। ए, बोल, बोल, बोल। हा, हा। वो त देखा यार दास बोलारो छ भाटारो नंग। मारो बापू भाटा वजारो छ जंगलेम भजन बोल। हो, हो, असे तरार सेवादास महाराज। हा। जंगलेम भजन बोलो छ। हा। अन भजन अतरा प्यारो लागो छ। हा। जनाती आपणेन, हा, ए भजनेरो ज्ञान मळो छ। हा। ज्ञान मळो छ। हा। सेवादास महाराज ओर तिजोरी आपणे हातेम दे दिनो छ। करताणी आपण जको ई भजन आज बोलरे छा, बोल रे छा। करताणी सेवादास महाराज आपणे ओर तिजोरी आपणे कन दे दिनो छ। हा। एन जतन करन रकाडो क लागो। हा। अन एर नामे पर पेट भरन खाऊ करो। हा। पण आप तो भजनेर अभिमान वेगो लोकुन। हा। तीन तीन डाव जर बलान गे तरी आईनी। आईनी, आईनी। बस कुकरन चालेवाळा छ, पण सेवादास महाराज। हा। भजन बोलेवाळो रो, मत बोलेवाळो रो। हा। फक्त नंगारार थाळी दिकाळ जाणू। हा। वोन कोई राम राम कचे महाराज वरा आजू करन। हा। अन ये भांडा मत रे तो कोई पूछेनी केनी, राम राम सदा करेनी, राम राम सदा करेनी। मनेरो बागीचा मार पडो।